आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में विजय बजाज। भारती फौज अज्ज 75मां इन्फैंट्री दिवस मना'रदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें श्रीनगर अंतर्राश्ट्री हवाई अड्डे परा कश्मीर दे रक्षकें दे नांऽ कन्नै इक युद्ध स्मारक देशवासियें दे नमित्त लाया। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदी अध्यक्षता च प्रशासनिक काउंसल नै केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च बक्ख-बक्ख प्रगति आह्ले कार्यक्रमें दा जायजा लैता। भारती रेलवे नै त्यहारें दरान यात्रुएं दे सुचारू ढंगै नै यात्रा लेई कोई 110 विशेष रेलगड्डियें थमां 668 फेरे सुनिश्चित कीते न। ते राश्ट्री जांच एजेंसी नै कश्मीर दिएं बक्ख-बक्ख थाह्रें पर छापेमारी कीती ऐ। खबरें दी तफसील कोला पैह्ले एह् अपील। भारत नै कोविड-19 थमां बचाऽ आह्ले 100 करोड़ टीके लाने दी म्हत्तवपूर्ण पड़ांऽ गी पार करी लैता ऐ ते आकाशवाणी इस कम्मै गी मुमकिन बनाने आह्ले सब्भनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी सलाम करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोताएं गी सोहगा करने आं जे कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोताएं गी, जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी मदाद बी करन। त्यहारें आह्ली रुत्तै दरान मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करदे र'वो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मुंहै गी साफ-सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई जानकारी ते मार्गदर्शन लैने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। हून खबरें दी तफसील कन्नै शिवी रैना। भारती फौज अज्ज 75मां इन्फैंट्री दिवस मना'रदी ऐ। इसी पैदल सेना दिवस बी आखेआ जंदा ऐ। 1947 च भारत दी पैदल सेना दे बहादुर जवानें मुल्ख दा इक बड्डा हिस्सा पाकिस्तान दे कब्जे च जाने थमां बचाया हा ते एह् आजाद भारत दी पैह्ली फौजी कार्रवाई ही, जेह्दे च बड्डे पैमाने पर फौज दा इस्तेमाल कीता गेआ हा। सिख रेजिमेंट दी पैह्ली बटालियन दे दलेर जवानें गी इस कामयाबी दा जस्स हासल होआ हा। एल्लै भारत दी इन्फैंट्री सेना दी गिनतरी 12,40,000 कोला मती ऐ। इन्फैंट्री दिवस दे मौके पर इन्फैंट्री दे डायरेक्टर जनरल लेफ्टिनेंट जनरल ए.के. समांतर होरें आकाशवाणी पर अपने सनेह च इन्फैंट्री दे सब्भनें कर्मियें ते अफसरें गी मबारकबाद दिंदे होई उंदी निश्ठा, दलेरी, देश प्रेम ते जज्बे सने पेशेवराना ढंगै नै कम्म करने दी उंदी सलाहियत ते जज्बे दी सराहना कीती ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर अंतर्राश्ट्री हवाई अड्डे परा कश्मीर दे रक्षकें दे नांऽ कन्नै इक युद्ध स्मारक गी लोकें गी समर्पित कीता। गौरतलब ऐ जे कि इस स्मारक गी 1947 च श्रीनगर हवाई अड्डे परा भारती फौज, भारती लड़ाकू ज्हाज च इत्थै पुज्जे हे दे चेते च बनाया गेआ ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च प्रशासनिक काबीना ने आस्सै तांगै कन्नै भरोची दी ब्लाक सतह दे विकास कार्यक्रमें गी शुरू कराने दी मंजूरी देई दित्ती ऐ। इस मौके उपराज्यपाल हुंदे सलाहकार फारूक खान ते राजीव राय भटनागर, मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होर बी बैठका च मौजूद हे। इस कार्यक्रम तैह्त केंद्री शासित प्रदेश दे मते पछड़े दे ब्लाकें उप्पर विशेष ध्यान दित्ता जाग। इस कार्यक्रम राहें शिक्षा, सेह्त ते लोकें दे जीन स्तर गी बेहतर बनाने दा मकसद पूरा कीता जाग। बक्ख-बक्ख चला'रदे केंद्री शासित स्कीमें, कार्यक्रमें ते केंद्री प्रायोजित स्कीमें, कार्यक्रमें राहें इ'नें ब्लाकें दा विकास कीता जाग। जिला विकास आयुक्तें गी इक स्हेई विकास योजना आह्नने लेई आखेआ गेआ, जिस च योजना, विकास ते नेड़मी तक्क रक्खने तांई विभाग इ'नें जिलें दी कम्में दी प्रगति गी डिजिटल पोर्टल राहें दिक्ख-रिक्ख करोग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी प्रधानता च कल लाई गेदी प्रशासनिक काउंसल दी बैठका च सांबा, पुंछ, बांडीपोरा ते गांदरबल जिले च एडिशनल डिस्ट्रिक्ट एंड सैशन्स जज्जें दियां चार अदालतां कायम करने दी मंजूरी देई दित्ती गेई ऐ। नमीं कायम कीती जाने आह्ली इ'नें चार अदालतें आस्तै प्रशासनिक काउंसल नै बक्ख-बक्ख श्रेणियें च कुल 40 नमियां असामियां कायम करने दी मंजूरी बी दित्ती ऐ। एह्दे स्हाबै हर माली ब'रे दरान 2 करोड़ 58 लक्ख शा मती रकम तनखाही उप्पर ते 21 लक्ख शा मती रकम एनपीएस पर खर्च कीती जाग। जम्मू कश्मीर दी आबादी च होआ'रदे बाद्दे दे मद्देनजर नमें अदालती परिसर खोलना मता जरूरी होई गेदा हा ते प्रशासनिक काउंसल दे इस फैसले कन्नै प्रदेश दे लोकें दी इक चिरकी मंग बी पूरी होई गेदी ऐ। हाल च कश्मीर घाटी च होई दी हिंसा च मरोने आह्ले दूए राज्यें दे लोकें गी उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च प्रशासनिक काबीना ने एसआरओ 43 तैह्त उंदे परिवारजनें गी एसआरओ दे नियम कायदे तैह्त मदाद बधाई दित्ती ऐ। इस तांई सरकार गी आतंकवाद थमां प्रभावत लोकें गितै मदाद दित्ती जाग। हाल च जम्मू कश्मीर च सरकार ते पंजाब दी सरकार ने कठुआ दे ते सांबा जिले दे कंढी इलाके च राई-बाई सरबंधी गतिविधियें लेई केंद्री शासित प्रदेशें गी पानी देने दे मकसद कन्नै शाहपुर कंढी परियोजना उप्पर दबक्खी समझौते पर दस्तखत कीते न। प्रशासनिक काबीना ने तहसील ते जिला कठुआ दे कुटलेहर ग्रां च कोई 39 कनाल 10 मरले जिमीं गी जल शक्ति विभाग गी शाहपुर कंढी डैम थमां बसंतपुर तोड़ी मुक्ख रावी नैहर दे निर्माण तांई मुंतकिल करने दी मंजूरी देई दित्ती ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ ते बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, नै प्रतिबंधित गुट जमाते इस्लामी दे सदस्यें पासेआ आतंकवादी गतिविधियें आस्तै मदाद ते रपेआ पैसे दे लैन-देन दे मामले च कश्मीर च अज्ज बक्ख-बक्ख थाह्रें पर छापे मारे न। एनआईए पासेआ घाटी दे बक्ख-बक्ख जिलें च इक्कै बेल्लै इस छापेमारी आह्ली कार्रवाई गी अंजाम दित्ता गेआ। जमाते इस्लामी गुट उप्पर केंद्री गृह मंत्रालय नै फरवरी 2019 च 5 ब'रें आस्तै रोक लाई दी ही। एह्दे पर पाबंदी लाए जाने दे फौरन मगरा एह्दे केईं सारे नेताएं गी गिरफ्तार बी कीता गेआ हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज 16वें पूर्वी एशिया सम्मेलन च हिस्सा लैङन। एह्दा आयोजन वर्चुअल तरीके कन्नै कीता जा'रदा ऐ। पूर्वी एशिया सम्मेलन हिंद प्रशांत खेतरै च प्रमुख नेताएं दा इक मंच ऐ। 2005 च स्थापना दे बाद थमां इस संगठन नै पूर्वी एशिया दे सामरिक ते भू राजनीतिक विकास च म्हत्तवै आह्ली भूमिका नभाई ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल ब्रुनेई दे सुल्तान हुंदे साद्दे पर 18वें आसियान भारत सम्मेलन च बी हिस्सा लैङन। एह्दे च आसियान मुल्खें दे राष्ट्र अध्यक्ष ते शासन अध्यक्ष हिस्सा लैङन। 18वें आसियान भारत सम्मेलन च आसियान भारत दी म्हत्तवपूर्ण भागीदारी दी स्थिति दी समीक्षा कीती जाग ते कोविड-19 ते सेह्त, बपार सनै कनेक्टिविटी, शिक्षा ते संस्कृति समेत म्हत्तवपूर्ण इलाकें च प्रगति दा जायजा लैता जाग। महामारी दे बाद आर्थिक ब्हाली समेत इलाकाई ते अंतर्राष्ट्री गतिविधियें पर बी विचार कीता जाग। आसियान भारत सम्मेलन दा आयोजन हर ब'रे कीता जंदा ऐ। एह्दे कन्नै भारत ते आसियान मुल्खें गी शीर्ष स्तर उप्पर विचार विमर्श दा मौका मिलदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पिछले ब'रे नवंबर च 17वें आसियान भारत सम्मेलन च वर्चुअल रूपै कन्नै हिस्सा लैता हा। 18वां आसियान भारत सम्मेलन नौमां मौका होग जिसलै प्रधानमंत्री एह्दे च हिस्सा लैङन। गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे सुधार म्हेशां गरीबें दिएं जरूरतें मुजब गै रेह् न। उनें सकल घरेलू उत्पाद गी लेइयै मनुक्खी नजरिया अपनाया ऐ। लोकतंत्र च शासन अध्यक्ष दे रूपै च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे द'ऊं द्हाकें दी समीक्षा पर नमीं दिल्ली च राश्ट्री सम्मेलन दे उद्घाटन सत्र गी संबोधित करदे होई अमित शाह होरें आखेआ जे श्री मोदी होरें देसै दे सब्भनें इलाकें च विकास आस्तै योजनाएं दी शुरुआत कीती। उनें इब्बी आखेआ जे सकल घरेलू उत्पाद दा बाद्धा होना लोड़चदा ऐ, पर एह्दा लाह् गरीबें ते लोड़मंदें गी मिलना चाहिदा। गृहमंत्री होरें आखेआ जे बक्ख-बक्ख योजनाएं तैह्त मुल्ख भरै च गरीबें दी मदाद आस्तै 19 लक्ख करोड़ रपेऽ सिद्दे उंदे बैंक खातें च भेजे गे न। आजादी का अमृत महोत्सव कार्यक्रम दे इक हिस्से दे तौरा पर हफ्ते आह्ले महोत्सव च जम्मू सैलसफा निदेशालय, उधमपुर जिला प्रशासन ते मानसर विकास प्राधिकरण नै रलियै मशहूर सरूईंसर ते मानसर झीलें आह्ली थाह्रें पर नेकां कार्यक्रम आयोजित करोआए। केईं खेड्ड ते सांस्कृतिक कार्यक्रम, जिंदे च youth talent Hunt, live youth band ते मशहूर डोगरी लोक गीतें सरबंधी कार्यक्रम आयोजित करोआए गे। मीडिया कन्नै गल्ल करदे होई डिप्टी कमिशनर इंदु कमल चिब होरें साढ़े संवाददाता गी दस्सेआ। ये सब चीजें सरकार इसलिए कराना चाह रही है कि ये ऐसी हिडन डेस्टिनेशंस हैं टूरिज्म की, जो उभरनी चाहिए। और मानसर बहुत बहुत पुराना और बहुत खूबसूरत जगह है, बहुत खूबसूरत लेक है। एसएमडीए के साथ मिलकर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ने और डिविजनल एडमिनिस्ट्रेशन ने इसको मिलकर जो है एक गुलदस्ता आपके सामने रखा था। काफी लोगों ने आज इसको एंजॉय किया। I think it was a very very good event. मुल्ख भरै च चलाए जा करदे टीकाकरण अभियान दे तैह्त अजें तगर 103 करोड़ 53 लक्ख शा मते कोविड रोधी टीके लाए जाई चुके दे न। सेह्त मंत्रालय नै आखेआ जे छड़ा कल गै मुल्ख भरै च 55 लक्ख 99 ज्हार कोला मते कोविड रोधी टीके लाए गे न। उआं, पिछले 24 घैंटें दरान मुल्ख भरै थमां कोविड दे 13,000 शा मते नमें मामले बी सामने आए न, जिनेंगी मलाइयै देसै च कोरोना वायरस दे एक्टिव पाजिटिव मामलें दी गिनतरी 1,62,661 होई गेई ऐ, जेह्ड़ी पिछले 242 दिनें दरान सब्भनें शा घट्ट ऐ। कोविड कारण मुल्ख भरै च पिछले 24 घैंटें दरान 585 मरीजें दी मौत होई ऐ, जिनेंगी मलाइयै अजें तगर इस महामारी कारण जान मुहाने आह्लें दी गिनतरी बधियै 4,55,653 होई गेई ऐ। सेह्त मंत्रालय मुजब मुल्ख भरै च अजें तगर 60 करोड़ 32 लक्ख शा मते कोविड नमूनें दी जांच कीती जाई चुकी दी ऐ। भारती रेलवे नै त्यहारें दी मौजूदा रुतै दरान यात्रिएं दी मती भीड़ गी दिखदे होई विशेष बंदोबस्त कीते न। रेल राएं यात्रा करने आह्लें दी सौख ते त्यौहारें दी रुतै दरान यात्रिएं दे मते रश आह्ली समस्या कन्नै निब्बड़ने आस्तै रेलवे इस ब'रे दुर्गा पूजा थमां लेइयै छठ पूजा तगर 110 विशेष रेलगड्डिएं दे 668 फेरे ला करदा ऐ। रेल मंत्रालय नै आखेआ जे नियमित तौर उप्पर चलने आह्ली ट्रेनें च बाद्धू कोच लाए जा करदे न तां जे त्यौहारें दरान लोकें गी सीटें दी कोई दिक्कत नेईं होऐ। आरपीएफ दी दिक्ख-रिक्ख हेठ भीड़ पर काबू पाने सरबंधी हीले बी कीते जा करदे न। यात्रिएं दी सुरक्षा यकीनी बनाने आस्तै बड्डे स्टेशनें पर आरपीएफ दे बाद्धू जवानें दी तैनाती कीती गेदी ऐ। इस बारै आकाशवाणी खबरें कन्नै चेचे तौरै पर गल्लबात करदे होई रेल राज्यमंत्री राव साहेब होरें आखेआ जे यात्रिएं दे मते रश आह्ली समस्या कन्नै निब्बड़ने लेई भविक्ख च मती रेलगड्डियां चलाइयां जाई सकदियां न। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारती फौज अज्ज 75मां इन्फैंट्री दिवस मना'रदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्रीनगर अंतर्राश्ट्री हवाई अड्डे परा कश्मीर दे रक्षकें दे नांऽ कन्नै इक युद्ध स्मारक देशवासियें दे नमित्त लाया। उपराज्यपाल हुंदी अध्यक्षता च प्रशासनिक काउंसल ने केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च बक्ख-बक्ख प्रगति आह्ले कार्यक्रमें दा जायजा लैता। भारती रेलवे ने त्यौहारें दरान यात्रुएं दे सुचारू ढंगै नै यात्रा लेई 110 विशेष ट्रेनें थमां 668 फेरे सुनिश्चित कीते न ते राश्ट्री जांच एजेंसी ने कश्मीर दी बक्ख-बक्ख थाह्रें पर छापेमारी कीती। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।